गेस वो। काबर नइ बोलस वो। आखिर कोन बेटी? कइसे सुत गेस वो बेटी वो। काबर नइ बोलस वो। तेंच मोर सहारा अस बेटी। चलो, ये तो मोर तुलसी बेटी ला मैं बोले हंव कि बेटी मैं जल्दी काम ले आहूं, ओकर बाद खाना खाबो, अइसे कही। आज मोर तुलसी बेटी मोर इंतजार करत होही घर में कि कका कब आही, त कब खाना खाहूं, अइसे कही। घर में जाहूं अउ तुलसी बेटी के साथ में बइठ के खाना खा लुहूं। भौजी, ये भौजी, ये तुलसी बेटी ला का होगे भौजी? देख ना बाबू, कहीं नइ गोठियात हे बाबू। तुलसी, उठ जा बेटी, उठ जा। ये तोला का होगे तुलसी? आंखी खोल बेटी। तुलसी, बाबू। हाँ। चक्कर वक्कर आके गिर गे होही का बाबू? सही बात हे भौजी। एला पानी पिया देतेस बाबू। ठीक हे भौजी, मैं पानी लाके ये तुलसी बेटी ला पानी पिया देथों भौजी। आखिर कोन ना बेटी, तेंच मोर सहारा अस बेटी। तुलसी, आज तोला का होगे बेटी? तुलसी बेटी, ये पानी ला पी ले बेटी, आंखी खोल बेटी, मुंह खोल बेटी, ये पानी ला पी ले। तुलसी, भौजी, ये तो पानी तक नइ पियत हे भौजी। का होगे बाबू? अइसे तुलसी बेटी ला का होगे, तेमे आज अंगना में पड़े हे भौजी। भौजी, का होइस हमर तुलसी बेटी अंगना में पड़े हे ते? अरे, एक तो बचपन के माँ संतोषी के पूजा करत आत रहिस हे। हाँ बाबू। का होइस आज अंगना में पड़े? आज मैं माँ संतोषी के मंदिर में जाके पूजा आराधना करके वापस आ जाथों भौजी। अगर माँ संतोषी हमर ऊपर दया करही, कृपा करही ना, ते हमर तुलसी बेटी हमर सामने जरूर खड़े हो जाही भौजी। हाँ बाबू। ठीक हे भौजी, मैं जात हूँ। हे माँ संतोषी, आज ये मोर तुलसी बेटी मोर अंगना में पड़े हे माँ। आज मोर तुलसी बेटी ला मोर सामने खड़े कर दे माँ। आजा मैया अउ मोर तुलसी बेटी ला खड़े कर दे माँ। हे माँ, आजा मैया, अउ ये मोर तुलसी बेटी ला मोर सामने खड़े कर दे। वाह माँ। ए तुलसी। आजा भैया, अरे ये मैं तुलसी बेटी ला जिंदा कर दे माँ। वाह माँ, वाह। आजा माँ। तुही ला मैं जानेंव दाई, मोर पथरा के भगवान। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः, नमस्तस्यै नमो नमः। बोलो संतोषी मैया की जय। बेटी तुलसी, मैं तुमन ला मोर घर में लाके रखे हूँ, अउ अइसे आज तोला मोर घर में का मिलिस अउ काला खाए बेटी, आज ते अंगना में पड़े रहे तुलसी। कका, हाँ। घर के मैं कुछु नइ खावंव गा। बाबूजी आ रहिस हे, बाबूजी बिस्कुट दिस हे, वो बिस्कुट ला खाएंव, ओकर बाद का होइस हे, मैं कुछु नइ जानंव गा। भैया आ रहिस हे। हाँ। अउ भैया तोर बर बिस्कुट ला रहिस हे। हाँ गा। अउ वो बिस्कुट ला खाए के बाद में ते कहीं नइ जानंव कहत हस। तुलसी, आज जो अंगना में बिस्कुट के टुकड़ा पड़े हे बेटी, वो बिस्कुट के तीर ला देखथों, नजदीक ला देखथों, जो बिस्कुट ला खाए के खातिर वो चांटी मन आइस होही, वो चांटी मन पूरा मर गे हे तुलसी। एकर मतलब बेटी, आज भैया जो बिस्कुट धर के आ रहिस हे, वो बिस्कुट में जहर मिला के अउ वो बिस्कुट ला तोला खवा के चले गे तुलसी। जहर खवा के चल दिस? हाँ। वाह बाबूजी, का तोर बेटी पर तोला दया ही नइ आइस हे? का तोर छाती नइ फटिस होही? अइसन बाप ला तो बाप केहे म भी शरम आथे। का हस तुलसी, आज भैया तोला जहर में खवा के चले गे तो, लेकिन तें तो बचपन के ये माँ संतोषी के पूजा करत आत रहे बेटी। आज तोर भक्ति में इतना शक्ति रहिस, ते आज माँ खुश होके तोला हमर सामने फिर से वापस भेज दे तुलसी। चल बेटी, यही माँ संतोषी के पूजा करबो अउ घर वापस आ जाबो तुलसी। चल बेटी। ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं माता तोर बखान वो, कइसे करों मैं माता तोर बखान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं माता तोर बखान वो, कइसे करों मैं माता तोर बखान वो। चल गा, अब मैं बोले गा तो जहर खवा के मार दे। अब मोला चलना चाहिए कमला बाई करा। कमला बाई ले कहे रहेंव, जइसे मोर काम होही, तोला तुरंत लेगे बर आहूं कहिके, वो मोर इंतजार करत होही, चलना चाहिए मोला। आई आगे जी। वाह, आज तो बहुत सुंदर लगत हे, लगथे सज धज के तैयार हे, तइसे लगत हे। हाँ जी। तोला लेगे बर आहूं पगली। लेगे बर। हाँ, ते कहे रहे ना, तोर लइका ला जहर खवा के मार, तहन तोर घर में जाहूं कहिके। हाँ। मैं अपन लइका ला जहर खवा के मार दे हंव। चल जाबो दुनों झन, अपन ये खुशी खुशी जिंदगी बिताबो पगली। सही मार री। हाँ। ये दई, देखे या दीदी हो, ए परबुधिया हा मोर बुध में आके अपन बाई ला घर ले मार पीट के निकाल दिस, अउ अपन लइका ला जहर दे के मार दिस, अउ मोला कहाथे अपन घर चल कहिके, अउ कहूँ मैं एकर घर चल दूँ, तब पर के बुध में आके उसने महूँ निकाल दिस त। तेकर ले कोन जाय दई? अई सुनत हस गा। हाँ। ते हा मोर बुध में आके अपन बाई ला घर ले मार पीट के निकाल देस, अउ अपन लइका ला जहर दे के मार देस। तोर असन हत्यारा, तोर असन पापी ये दुनिया में कोन होही गा? ए कमला, ये का बोलत हस ते हा? अउ आज ते मोला अपन घर चल कहात हस, अउ कहूँ पर के बुध में आके महूँ ला उसने घर ले मार पीट के निकाल देबे त? नहीं कमला, अरे तोला पाए बर का का नहीं करेंव रे पगली, तोला मैं आज घर ले निकालहूँ। यहाँ तक के मोर बाई ला, मोर लइका ला, मोर परिवार ला तोर से हटा देंव, त तोला छोड़हूँ मैं हा? नहीं हो, तोला छोड़ के नहीं जा सकूँ पगली। तोर असन हत्यारा ला भरे तरिया म पानी नहीं मिले रोगहा। ए कमला, जबान संभाल के बात कर। ये ते का बोलत हस ते हा? तोर असन इंसान ऊपर तो मैं खखार के थूकथों। वाह कमला, वाह। नहीं कमला, ते मोला छोड़ के मत जा रे पगली। आज ते मोला छोड़ के चल देबे ना, ते राधू बिना पानी के मछली बराबर तड़प तड़प के मर जाही कमला। अच्छा, आज ते तोर बाई के नहीं हो सकेस, तोर लइका के नहीं हो सकेस, त मोर का होबे रे दोबला, जा कोड़े मन नहीं जात रे रोगहा। भाई हत्यारे, नहीं कमला, ते मोला छोड़ के मत जा रे पगली, तोर बिगर नहीं रह सकों कमला, नहीं कमला, नहीं, नहीं, अरे हत्यारे, वाह रे हत्यारे, आज तोला पाए बर मैं बड़ा बड़ा सपना देखे हंव कमला, ते मोला लात मार के भगा गे रे हत्यारे। वाह रे कमला, आज मोला मया के जाल में फंसा के मोर जिंदगी ला बर्बाद कर दे रे हत्यारिन। हे भगवान, ये मैं का कर देंव भगवान? काबर मया ला बैरी जाने ये जमाना, नइ हे मया ले कोनो बड़का खजाना। तरसे मया बर, हाँ, तरसे मया ये दीवाना। आ जल्दी आना, आ जल्दी आना। वाह रे हत्यारे, आज गांव वाले मन देखही मोला, मोर ऊपर थूकही माँ। वाह रे हत्यारा, वाह रे पापी, तोर जैसे आदमी दुनिया में कोन होही? इही ला कथे रे कमला, का जानेंव कमला तोर सन प्यार करेंव। सीता कस बाई ल घर ले निकालेंव। हीरा कस बेटी ल जहर खवाएंव। भानी कस बइला पेरा गेंव विधाता, चार मुड़ा ले ददा गेंव। तैं कोन मेर सीना थमे आए गे गंगा। वाह बेटी तुलसी। आज मोर हाड़ी के सीता, ये झन मोर लइका रहे तुलसी। हाँ, तोला बात करे मोर बेटी। आजा गंगा। तैं कोन मेर हवे, आजा गंगा। आजा गंगा। आजा गंगा। हे भगवान। ये का होगे माँ? ये मैं का कर देंव माँ? आज ये ज्ञान औलाद ही तेला खतम कर देंव माँ। लगथे, ये तो भैया के आवाज हे। अउ भैया ला अइसे का होगे, ते मैं आज पहली बार माँ संतोषी के मंदिर में आके आवाज लगाथे, जाके पता लगा लेथों। ये भैया। हाँ बोल भाई। आज मैं तोला पहली बार माँ संतोषी के मंदिर में देखत हों। अइसे काबर आहस भैया? मैं काला अपन दुख ला बताओं मोर भाई। आज तैं जानत हस मोर भाई, जेकर नाम हे कमला बाई, आज मोला मया जाल में फंसा के मोर जिंदगी ला बर्बाद कर दिस मोर भाई। वाह भैया वाह, आज तैं पर नारी के बात ला मान के तैं आज तैं भौजी अउ तुलसी बेटी ला घर से मार के निकाल देस। हाँ मोर भाई। बहुत अच्छा काम करे भैया। अइसे का गलती करे रहिस भौजी अउ तुलसी बेटी, ते मैं आज ओमन ला चोरी के इल्जाम लगा के तैं मारपीट के निकाल देस। तोर असन भैया ये दुनिया में नइ देखे हों। अउ आज तैं माँ संतोषी के मंदिर में आके तैं आवाज लगाथस। अगर तोला ये बात सोचना रहिसे ना भैया, ये पहली ले सोचना रहे भैया। सारी कार्य करे के बाद में तैं आज सोचत हस, इही ला कथे भैया, बिना बिचारे जो करे सो पाछे पछताए, बिना बिचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़े अपने अउ जग मा होत हंसाए कथे भैया। आज ये दुनिया तोला हंसत हे भैया। हाँ मोर भाई, आज ये दुनिया में हंसे के लायक हो गे मोर भाई। भैया, जइसे तैं करम करे हस ना, वइसे तोला फल मिलत हे भैया। इही ला कहे गे, जैसे करनी वैसे भरनी, दूसरों को क्या तड़फाएगा। जैसे करनी वैसे भरनी, दूसरों को क्या तड़फाएगा। सर उठा के चलने वाला एक दिन धोखा खाएगा। आज बहुत बड़े तैं धोखा खा गेस भैया, दूसरा मा गड्ढा खने, आज तैं वही गड्ढा में आके गिर गेस अउ माँ संतोषी के सामने आके तैं हाथ लमाथस। हाँ मोर भाई, मोर से बहुत बड़ी गलती हो गे यार, मोला क्षमा कर दे मोर भाई। वाह भैया वाह, आज तैं मोला माफी मांगत हस। तैं तो वइसे भी माफी के लायक भी नइ हस भैया, त तोला कोन माफ करही? अगर तोला माफ करही ना, तैं माँ संतोषी के शरण में आहस, माँ संतोषी से तैं माफी मांग ले भैया। हाँ मोर भाई, अगर माँ संतोषी मोला माफ करही त तो तर जाहूँ मोर भाई, नहीं तो यही मंदिर में मैं खुरच खुरच के मर जाहूं मोर भाई। वाह भैया वाह, ते सोचत होबे कि तुलसी बेटी ला बिस्कुट में जहर मिला के खवाए ते ये दुनिया में नहीं होही कहिके। हाँ भाई। लेकिन नहीं भैया, तोला तो पता है भैया कि हमर तुलसी बेटी माँ संतोषी के बचपन के पूजा करत आत रहिसे। हाँ। हालांकि ते जहर खवाए, लेकिन यही माँ संतोषी के कृपा से हमर तुलसी बेटी जिंदा है भैया और भौजी मौजूद है। तुलसी बेटी जिंदा है? हाँ। ये ते का बोलत हस मोर भाई? हाँ भैया। वाह माँ, कैसे कैसे तोर लीला है माँ। भाई दरबार। हाँ। मोर दोनों पैर नहीं चलत हे, कैसे मंदिर तक के जांव मोर भाई? वाह भैया, तोर दोनों पैर नहीं चलत हे। भैया, वो अतना दूर ले जैसे आहस ना, वैसने ते माँ संतोषी के शरण में चले जा और 10 उंगली के विनती करके माँ संतोषी ले माफी मांग ले भैया। हाँ भाई। जनम देवैया दाई के छूट गे हावय कोरा वो, ताना बोली सुन सुन सही के, करेजा म पड़ गे फोरा वो। मोला बेटा, ओ मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर सिवा कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर सिवा कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। होगे हे गलताई, तोर गोदी म खेला ले दाई। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई, दाई, दाई वो। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बोलो महामाया माई की जय। संतोषी मैया की जय। सांचे दरबार की जय। वाह माँ, तैं धन्य हस माँ, आज मोर जैसे पापी ला माफ कर देस माँ, तैं धन्य हस माँ। वाह माँ संतोषी, आज के बाद जिंदगी में अइसन गलती नहीं करों माँ। अइसन माँ ला मैं बार बार प्रणाम करथों माँ, बार बार प्रणाम करथों माँ। भाई दरबार। हाँ भैया। मोर से बहुत बड़ी गलती होगे मोर भाई, मोला क्षमा कर दे मोर भाई। भैया, ते मोर से माफी मांगत हस, अपन के छोटे भाई से ते माफी मांगत हस, मैं तोला का माफ करहूँ भैया? अगर तोला माफी मांगना हे ना, ये चार समाज गंगा बैठे, दाई दीदी मन, भाई भैया मन ह, ते ओकर से 10 उंगली के विनती कर ले और माफी मांग ले भैया। भाई दरबार। हाँ। ये चार समाज गंगा बैठे ना, हाँ। ओला मैं जरूर माफी मांगहूँ, लेकिन एक बात हे मोर भाई, आज मोर बिगाड़ करने वाले हत्यारिन, हाँ। जेकर नाम हे कमला बाई, आज वो पर गांव से आके मोर गांव में बैठे मोर भाई। हाँ भैया। आज वो मोर खात कमाई ला देख के मोला मया के जाल में फंसा के मोला बर्बाद करके छोड़ दिस मोर भाई। सही बात हे भैया। यहाँ तक के मोर जिंदगी साथ खिलवाड़ करे मोर भाई। हाँ। वो हत्यारिन, वो नारी जहाँ कहीं भी होही, ओला जिंदा हो या मुर्दा पकड़ के ला। अरे आज मोला बिगाड़ दिस, कल चल के गांव के कोई दूसरा भाई ला बिगाड़ दिही मोर भाई। ओला ऐसे सबक सिखाबो, ऐसे सबक सिखाबो। अरे आज मोला बिगाड़िस ते बिगाड़िस, कोई दूसरा भाई ला बिगाड़े बर ओला सात जनम सोचे लगही मोर भाई। सही बात हे भैया, ते बोलत हस, मैं कमला बाई ला खोज के तोर सामने लाके खड़े कर देथों भैया। हाँ भाई। चल गा, अब मोला तो भैया कहि दिस कि कमला बाई ला धर के लाबे कहिके, लेकिन वो कमला बाई मोला कोन जगह में मिलही और कहाँ होही, अब मैं ओला कहाँ खोजूं? ओकर से अच्छा चल, ये मंडई होत रिहिसे वही जाथों, अगर कमला बाई मोला मिल जाही ना, ते ओला धर के राधू भैया के सामने लाके खड़े कर देथों। ये दई मौसी, आहा देख तो वो, मोर करधन ला कतिक सुंदर दिखत दई। आहा दे, ऐंठी ल तो देख, ये दई चकचिक ले वो, मोड़ के देख ना। आज मोर पहुंची ल तो देख। देखत हो दाई हो। अउ जाहूं नी, तोर बर ना एक ले चौड़ा वाला लहूं। देखत हो दाई हो, ये कमला का कहा, देख ना, पूरा भौजी के गहना ल पहिन ले, अउ एकर आके कइसे बतात हे, देख, मट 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 खड़े हे। वाह कमला वाह, ये कमला। अई कोन ला कथे दाई? तुमन ला कथे का? कमला। अई जा न या, तोला चिल्लावत हे। अरे मैं ओ मन ला नहीं बुलात हों कमला, मैं तोला बुलात हों। अई मोला कथस का? हाँ। का होगे गा, काबर चिल्लात हस? कोन गाँव रथस ओ? अई मैं तो इंचे रथों गा। इंचे रथस, ये हमर भरदा में? त गा। महूँ इंचे के हरों कमला, लेकिन मैं तोला आज तक देखबे नहीं करे रहेंव, आज पहली बार देखत हों। पहली कोन गाँव रहत रहे? पहली तो लोहारा में रहत रहेंव गा। लोहारा में? हाँ। वाह कमला, ते पहली लोहारा में रहत रहे अउ हमर गांव में आके राधू भैया के घर ला पूरा बर्बाद करके रख देस। अउ लोहारा में रहत रहेंव कहत हस। मारथे दोबला। तोला लोहारा में कोई नहीं मिलिस होही बिगाड़े बर। ये हमर दई गंगा जल। वाह देख, देखत हो भैया हो, अपन गंगा जल कर चल दिस। कैसे यार? ये कमला। सब बने बने हो। के झन लोग लइका हे? अई वहाँ रोते छे नोनी हे त बाबू हे। ये कमला, ते आथस के नहीं आस? टार दई, हम नहीं आन। काबर? हमर गंगा जल अब्बड़ दिन में संग रहे दई। ऐसे? त एकर मतलब ते नहीं आस? नहीं आन। ए वो, ए दीदी, तोर गंगा जल ला भेज तो मोर करा। ओला त लइका ल फुरसत नहीं मिलत, त मोला कहाँ भेजही? भेज दे दीदी। ते आथस के नहीं आस? टार, हम नहीं आन। नहीं आस? नहीं आन। चल ठीक हे, मैं आत हूँ। तोला वतिक जान के मैं हा आवाज लगात हूँ अउ ते हा एकर तोर गंगा जल सन बैठ के बात करत हस। कैसे? आज तोर कारण भौजी अउ तुलसी बेटी कतना दर्द। Oh my God. हाँ। ऐसे तोला राधू भैया का का मिलिस अउ तोला का दिखिस तेमे, ओकर बाई अउ ओकर बेटी ला मार के। तोर बिगाड़ का करे तो। ते कहाँ भागबे? ते आथस के नहीं आस? कैसे? काकरो घर ला बिगाड़े के डन बने लगथे। अबे एती भागत हस। देखत हो दाई हो, भौजी के करधन गहना जतना पहिने रहिस भौजी ह, वतना गहना ला ये कमला बाई पहिन ले हे। अउ एक हमर भरदा में नहीं, गली गली। मत ना चर्रा। हाँ, अभी मार परत हे, चर्रात हे, अउ काकरो घर ला बिगाड़े के डन बने लगिस। एक बता कमला, जो तो 10,000 रुपया दिस भैया, वो रुपया कहाँ हे? हम नहीं जानन दई। नहीं जानस? नहीं जानन। सही सही बता दे कमला। हम नहीं जानन। नहीं जानस? त? झूठ बस मत बोल कमला। ए दरबार भैया। हाँ। 10,000 रुपया नहीं जानो कथे काका? नहीं जानो कथे भैया। अरे, बड़ दोगली हे जी बाजी में। हाँ। अइसन अइसन आदमी ला तो एक पाव जलेबी खा के मर जाना ठीक हे। अरे, 10,000 रुपया ला अपन भाई दे हे। चुप रे दोबला, तोला एक पौवा पियाओं त तोर मन नहीं मानिस हे, तो मोटर। एक पौवा पियाए हे। ते सोचत होबे कमला कि ये निंजन भैया ला एक पाव दे के मत बताबे कहिके बोले रहे होबे, लेकिन वो मोर बड़े भाई हरे, ऐसे नहीं बताही। सही बात हे नहीं, तोर भाई ल दे हस नहीं? दे हूँ। दे हस ना, एक काम कर कमला, तोर भाई ला बुला अउ वो 10,000 रुपया ला मोर कर लाके वापस कर। बलावत हूँ। जल्दी बला। त बलावत हूँ ना। बला कहाथों, बलावत हूँ। ये भोंदू रे।